जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 4:14 हो गए हवय अउ हमन जल्दी जल्दी तैयार होए हन। अब तैयार होके जात हन, बारात जाथे त बारात विदा करे बर। अब जल्दी जल्दी, पूरा सांस फूल गए हवय। ए दीदी लहंगा ला पहिने हे अउ रिया चेंज नहीं करे हे, बस तैयार थोड़ा से होए हे अउ हमन, मैं अउ दीदी थोड़ा सा चेंज कर लिए हवन। त चला चलथन अउ दिखात हंव मैं आप मन ला। त ये दे तुहर मामा गाड़ी सज गए पूरा बारात जाए बर, ओही करा जाना हे हमन ला। मामा बैठे, हेलो, ये दे बैठ गए। फुल तैयार हो गए। ए दूल्हा गाड़ी हे भाई, अउ ये दे पूरा सज रहे, पूरा सब फूल उल मन भी अइला उइला गे हवय। ये दे नाम लिखा हे सूरज संग बसंती। अउ ये डेकोरेशन ला दोनों ला पापा करे हवय, काहे कि निकल के फेंका जातिस हे, तो निकाल दे रहिसे। हाँ बोल। हाँ। तो संगवारी हो, ए मेर बारात निकलत हेवय, है ना, एदे दूल्हे राजा अउ संग म सुवासिन मन भी हेवय, है ना। त अभी एदे बारात निकलत हेवय अउ ए मेर मतलब पथरा बिनत हेवय डिड़वा नाचे बर। पाँच ठो, सात ठो, जेतना ठो बिनना रहिथे ना, ओतका ठो बिनत हेवय एदे, है ना। अउ एदे बारात विदा करत हे, त दूल्हा ला पइसा भी धरात जावत हेवय, बारात विदा करथे त देथे ना, तेखर ले। तो संगवारी हो, आगे म मैं ह म्यूजिक लगा दूहूँ, आप मन ह वीडियो के थोड़ा मजा लेवा। बुआ, एला का करबे? ए दे, मड़वा तरी घूमत हा। अउ रात को डिड़वा नाचथे ना एकरे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ओकरे बर हे ना? हाँ। आमा पान के पतरी ले मड़वा के डोला हो। पूछत, पूछत का। देखा दादा, खड़ा हो के दे दे। दू भावा घूम रहे। तेरे संगवारी डांस वांस कर डरे, डांस करे हे ना, बारात विदा भी हो गए, मतलब दूल्हा गाड़ी चल दे हे अउ बाकी जो जाही ना, ओमन ह हवय, ओ दे जाही ओ गाड़ी में। अब हमन जाथन ओ घर, मतलब दीदी के ससुराल वाले घर, अउ ये वाले घर आ रहे हैं, है ना। त एक ठो ये वाले गाड़ी हे अउ एक ठो ओदे वाले गाड़ी हे, दो ठो गाड़ी हे, दोनों गाड़ी जाही अभी, अभी गे नहीं हे। तो संगवारी हो, एदे हमन आ गए हन दीदी मन के घर अउ बैठे हन एदे अंगना म अउ पानी वानी पी डरे हन मस्त नल के, चलत हे ठंडा ठंडा फ्रिज कस पानी, ओही ला पिए हन अउ बैठे हन एकरा, मस्त लगत हे, ठंडा ठंडा हवा चलत हे त, अउ नहीं चलत हे त दीदी अपन चलावत हे। हाँ, मैं धुंकत हूँ, अच्छा लगत हे। तो चला, अब आप मन सीधा थोड़ा देर के बाद मिलथन। संगवारी हो, अभी हमन आ गए हन छत म रील्स बनाए बर। एती बर रिया अउ दीदी बैठे हे, रील्स बनात हे अउ रिया अपन फोटो भी खिंचात हे, रील्स भी बनाए हुए, अपलोड करहूँ, देख लिहा इंस्टाग्राम म, है ना। अउ दीदी मन के आमा पेड़ हवय ओखर अंगना म, वो आमा बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा फरे हवय अउ बहुत फरे रिहिस कहिथे, लेकिन पानी वानी हवा गर्रा होइस ना, त आधा गिर गए हवय। अउ ऊपर में दे पूरा देख, सब लकड़ी वकड़ी हे, खपरा के पहली घर रिहिस ना, त तोड़े हो गया, त ओखर सब लकड़ी हे। ए लोहा मन का के मोला नहीं पता। ए देखो, डहर बांस वांस हे बहुत सारा। है ना। अउ मस्त लगत हेवय छत म, काबर के नीचे म थोड़ा भभकत रहिसे, गर्मी गर्मी लगत रहिसे हवय, अउ छत म हवा चलत हे ना, त ठंडा ठंडा मस्त लगत हे। छत म सोए ल कह देते, तब ज्यादा मजा आ जातिस। एक ठो मच्छर अगरबत्ती जला ले, अउ मस्त सो जा लात तान के। अउ तुहर मामा मन तो चल दे हे, अभी बारात चल दे हे ओमन ह, अब कल आही सुबह सुबह। देखथन तुहर मामा वीडियो बना के अगर लेके आही ना, त आप मन के साथ जरूर शेयर करहूँ वो वीडियो ला, है ना। नहीं तो फिर घर म आही जब दुल्हन, त दिखाहूँ मोर देवरानी ला, ठीक संगवारी हो। तब आप मन से सीधा थोड़ा देर के बाद मिलथन, बाय बाय। तो संगवारी हो, अभी हमन ह शादी घर ले आ गे हन, खाना गे हन त मतलब खाना उना बनाए में हेल्प करे हवन। अउ मोबाइल में तो चार्जिंग नहीं रहिस, त चार्जिंग लगा के चल दिए रहेन। अउ आके देखथन त बटन ला चालू ही नहीं करिस त चार्जिंग के। दीदी के देवर ला दे रहेन, छोटे वाले ला चढ़ाए बर, त वो ह, तहाँ फिर आए हन त फिर चार्जिंग में फिर से बटन चालू करके चढ़ाए हन, तभी थोड़ा बहुत चार्जिंग होइस हवय। खाना वाना खा के आ गे हन अउ दीदी बर लेके आए हन, काहे कि चिंटू ह उठ गे रहिस ना, रोवत रहिस तेखर ले। अउ अभी फिर से हमन जाबो डेढ़वा, डेढ़वा कहिथे ना, डेढ़वा डांस करही, नाचही, ओही ला देखे बर। अउ थोड़ा बहुत हमू मन नाचबो, त आप मन ला भी दिखाहूँ। चला, अउ एती बर दे दीदी खाना खाथे, सब चेंज वेंज कर डरे हन। अउ रिया अभी बैठे कुर्सी में, चिंटू अपन सो गे बेचारा ह, रोत रहिस ओहू ह। अगर दीदी थोड़ा से भी नहीं देखा ना, तो ओकर रोना धोना स्टार्ट। अगर उठत हे, तो ओकर नजर के सामने दीदी होना चाहिए, ऐसे हे वह। तो चला, अब थोड़ा देर के बाद आप मन से मिलबो। तो संगवारी हो, डेढ़वा नाच डरिच, अब हमन जाथन घर। ए दे, सब नाच नाच के अपन अपन घर चल दिस। बदमाश बच्चा, देखो ये है, ये है बदमाश बच्चा, ये है बदमाश बच्चा। मालूम है आपको, ये आपका कुर्सी है, आप इसमें बैठते हो? मामी बैठ जाए। देखा संगवारी हो, ये दे आमा के पेड़, बहुत आमा फरे हे। त ये गे हे दे पपाया टोरे बर। आते खाते खाते बैठे, आते खाते बैठे, आते। आते, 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 आते। हाँ? पगला बच्चा तो पगला बच्चा, पगला बच्चा। त संगवारी हो, आप मन कमेंट करे रहा के बर्थडे विश नहीं करे के, एनिवर्सरी विश भी नहीं करे के। त अभी हमन ह बाहर म हवन, त इतना अच्छा से नहीं बनत हवय, जैसे बनत हे वीडियो आप मन तक पहुँचावत हवन, है ना। त आराम से फुर्सत से फिर सबके बर्थडे अउ एनिवर्सरी ला एक ठो ब्लॉग बना के फिर आप मन के साथ शेयर करहूँ, है ना। त वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। और अभी तक हमर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे हा, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा और घंटी ला दबाए ला झन भुलाहा, ताकि हमर कोई भी नवा वीडियो आए त ओकर नोटिफिकेशन आप मन ला सबसे पहली मिले। त वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।